देत बानी, आग लाग गई बटे, अब केहू ना गई। हमरा पूरा विश्वास बा, छाती ठोक के कहतनी कि हमरा पूरा विश्वास बा कि बिहार के जनता जाग चुकल बा। अब केहू केहू के जाति के नाम धके ना गई, केहू के बेटी माई के इज्जत ना जाई। बिहार के जनता जाग गई बा, सब लोग जाग गई बटे। हम पूरा कोशिश कर रहल बनी। हमार काम रहे बाजा बजावे के, हम बाजा बजा देनी वही दिन अश्लीलता के। अब रौरा लोग के काम बा कि लड़ाई के लड़े के बा। ये लड़ाई के हम अकेले ना लड़ सकें। जब तक रौरा लोग ना जाबे, भोजपुरी माटी कभी साफ सुथरा ना हुई। सुपरस्टार कहेला लोग, 0 स्टार से झगड़ा करता लोग। लाइव वीडियो बना के पिटाई होता, न्यूज चैनल वाला के धमकी देवल जाता। गलत नहीं खे, वो आंसू आंसू रहे। ये लड़का के आंसू के कीमत नहीं खे रउआ लोग के नजर में। रउआ लोग के यही लड़का के आंसू के कीमत होके के चाहिए। अगर हमरा के रउआ लोग गलत साबित कैनी, जरा चलते ये भी लड़का आज रोता, एक आंसू के कोनो कीमत नहीं खे। हम जाना तानी कि गलती कैले बा, वो गलती के माफी मांगले बाटे, लेकिन ओकरा साथे का भइल बा लाइव वीडियो बना के। माननीय मुख्यमंत्री जी, बिहार के राजा जी, रउरा बिहार के माटी के भोजपुरी के कौड़ी के भाव में ही गायकन बेच देले बारा लोग। कौड़ी के भाव में गायकन बेच देले बा लोग। हम रउआ से निहोरा करें कि अश्लील गाना गावे आला इस सारा गायकन के जो सुपरस्टार थे, लेकिन जब गंदा गाना के हुगाई तो चप्पल जूता चला के मारी मंच पे। जब कौन जाति के लोगों को, कौन जाति को, चाहे हमरे जाति के कहे ना लोगों को, अगर केहू गलत हो ओकरा के मारी लोग, सोच बक्सी लोग मत। तभी जाके हमने के बिहार के इज्जत और प्रतिष्ठा बची, निश्चित बची। जितना भी बड़ा